हाँ बाबू। तैयार हो लिया बेटा? हाँ, हो लिया बस। बताओ। ठीक सै। के बताऊं बेटा? एक रिश्ता हो तेरे खातर। फिर मेरे तै बताने की के जरूरत है? तुम देखो, म्हारे ही तू रहा बाबू। मेरे तो बेटा, तेरे तै बताए बिना रिश्ता नू की ढाल देवांगे, आच्छी बात करे। क्यों? मन्नै के तमनै पसंद होनी चाहिए छोरी। बेटा, तेरे तो मन की लेणी पड़ेगी। अच्छा, क्या बात है, देख ले। सब्जी के ना मनपसंद बात बनाओ, मन बदल के बनाऊंगी, छोरी मनपसंद की ले आओगी। आपे देख लियो, क्यों खामखा ऐसी बात करो। अरे सुन मेरी बात। हाँ। आजकल वो टेम गया म्हारा आला बेटा। छोरी देख ली, तेरे समझ में आवे तो कर लिए, ना अगले ने कह दें भाई, म्हारा बालक राजी कोनी। तो तमने की फोटो फाटो मंगाया, नहीं मंगाया? पहले किमे बातचीत हुई होगी किमे नहीं? फोटो फाटो किमे कोनी मंगाया बेटा, सीधा देखने चालांगे। बेटा, बिचौलिया ने पेटा भर दिया, सुथरा तो बालक बताया और घर बार भी अच्छा बताया है, पैसे आले आदमी सै। तो थारा पैसे की कमी है माँ, तमने पैसा के करना, छोरी देख लो अपना बढ़िया वाले बस। दे भाई, हम तो किमे मांगां कोनी, सुन मेरी बात, अगला देगा उसने बगावां कोनी। और तू कौन होनी है, अगला बाप देगा बेटी ने तो भाई हम के रोक लेंगे? हाँ तो बस ठीक सै थारी, नहीं तो मैं खोट सै तो पहले है। लेने की नीत तो सै थारी। किसी बात करे बेटा? कहने लगा, देवा तो नाट जाओ ना, क्यों देवा, धक्का देवा तो। ना, म्हारे बेटी होंदी तो हम कोनी देंदे भाई। किसी बात करने लग रहे? खर्चा पानी अलग बात सै किमे देना लेना वाला, दहेज वाली अलग चीज सै। अरे दहेज कोनी मांगते। ठीक सै तो बाबू, हाँ, तू बता माँ। बेटा, तेरे वाली बात रहने दे। हम नहीं भी लेंगे, हमारा सब क्या की मौत सै। रात की तो खातिरदारी हो रही। वो तो सब ही कर रहा माँ, कौन ना करता अपनी छोरी ब्याह में। हर एक बाप ने सोचा बढ़िया तै बढ़िया कर दूं, उसकी औकात उससे फालतू करे है। बेटा, बढ़िया घर का बालक सै, समझदार पावेगा। ठीक सै, साथ में ले चलेंगे, देख लेगा। और छोरी नु बाहर से रोटी खा ले टिफिन में। ठीक सै जी, चाले। बता दियो, कोई बात कोनी बाबू, चाल पड़े, देख। ठीक सै बेटा। ठीक सै। बाकी तुम पसंद कर लियो, कोई दिक्कत कोनी, मैं ना नाटूं, क्यों डर रहे हो? ठीक सै बेटा। इस हिसाब किताब में लागे रही हो, किमे ध्यान दे लो घर का नहीं। ध्यान देवांगे, बोलो भी। कितने रखा है, अपनी छोरी स्याणी होगी, रिश्ता नहीं देख रहा उसका खातर। मैं तो सारा घूमो, सब धक्का रखी है भाई, अपनी लड़की स्याणी हो रही है। और हमने तो शायद याद भी कोनी, दो तीन जने आए भी थे, वो लोग कह के चले गए कि तोतली है। भाई, अपने तो आंट तोतली की लाग रही है, सारी यह बात कहाँ है, करा के लड़की गुणवान, संस्कारी। फिर नू किस तरह पार पड़ेगी? छोरी ने आपा घर नहीं बैठाए रखा। ना, स्याणी लड़की तो के करने, किसका बाप का रहा करे। नू तो कहता हो भी कोनी ना, छोरी तो ब्याहनी ही पड़ेगी। देखांगे और अपने और फोन करांगे और बुलावां किसे ने। आप इतने आदमियां के बीच में रहो हो, किसे का जिक्रा करो, ढंग का रिश्ता देख दे कोई। अपने तो क्या की कमी कोनी, कह दो सब किमे देवांगे, के बेरा इस लालच में ही कोई कर ले, ढंग का रिश्ता भी होना चाहिए। देखो, आपां तो दहेज के खिलाफ हाँ, लड़की पढ़ा रखी, लिखा रखी, गुणवान कर रखी, तो आपां दहेज क्यों देवां? परिवार भी देखे जाए ना। के बात हो रही है माँ? पर मैं नू कहूँ थी, प्रिया स्याणी हो रही है, देख लो रिश्ता। तो मेरे बाबू ने कोन दिख के गया बात है? इनने भी तो घणी चिंता होगी अपने ते। चिंता तो तन्ने दिखे है, किसी की चिंता है, अपना ऑफिस के कामां में लागे रहे हैं। वो भी काम ही करे हैं। तो फिर छोरी कै साल की होगी, जे टाइम पे ब्याह देंगे ना, सही रहोगा। और ऊपर ते या तोतली, आसानी ते ना मिले रिश्ता। साल दिखेंगे बस। बेटा, मैं माँ हूँ, चिंता है मने। हाँ माँ, तन्ने है सारी चिंता, हमने की चिंता है? होती तो फिर। ते हो दा, ते बात चल रही है। तेरी बात चल रही थी। मेरी बात? तेरे ब्याह की बात करा हाँ। माँ, मन्ने इबे बात होन तराना। क्या तै ब्याह जोगी हो रही है? ना, इबे तो पढ़ना है मने। और म्हारी छाती पे बैठी रह तू। बाबू, देख ले, ते तैन लाग रही है। बेटा, शादी तो करनी पड़ेगी, शादी लायक तो होगी। अरे मैंने बात कर रखी, अगले पढ़ाओगे, लिखाओगे। बाबू, मेरे बात इतनी जल्दी लाद रही, यो मेरे तो बद्दा रहा, इसका करो पहले। मेरा तो होंदा रहेगा, छोरी का रिश्ता जरूरी हो पहली। हत्या, ज्यादा ध्यान ना देवे। माँ, मन्ने तो नहीं करवाना इब्बे बा, कह दी बस। अच्छा, तन्ने कह दी हम मान लेवां, नू थोड़ी चलेगा। नू ए चलेगा, माननी पड़ेगी। फिर आगे कौन करेगा? कौन तरह दे थे, मरते थम। आगे रिश्ता ना मिलेगा। ले। ठीक, इब्बे मुश्किल हो रही है। क्यों? मुश्किल तो हो रही है। ए, बोले किस तरह तू? फेल माते होदा, ये तो तेरे लिए तमी है। धक्के खा। फिर मैं तो थोड़ी बोलूं हूँ, तू तो सारी ए बोले है। अरे माँ, तू मेरे बाबू ने हांड हांड के धक्के खा के एक रिश्ता मिला है, इसने या नाटन लाग रही है। वो आवैंगे नू बतावै 2-3 दिन में, और उनके आगे घणी ना बोलिए ना, कदे उन्हां नू बेरा पाट जा ना कि तोतली है। के मतलब, अगला तो बतानी तो नहीं। तो फिर भी कम तो बोल सकते वो हैं। म्हारा काम है, हम अपना आप देख लेंगे, तू बोलिए ना बस। ठीक है, समझ दी मैं, फंसाना चाहो मन्ने, बस धक्का मारना चाहो। बेटी, नू के हमने तू भारी हो रही है, बढ़िया रिश्ता देखांगे। बाली हो लियो माँ, जब्बे तो बाद ही बात करो। ना बेटी, जब बालक स्याणी हो जा ने, तो टाइम से ब्याह देणी चाहिए। और छोरी, ले बोल, नाराज होकर चल दी। भाई, बेबे ने समझा। इसकी समझ में तो कोनी आवै किमे, मैं इसने के समझाऊं? ईब ना सुणे या किसे की। भाई, तू भी बराबर का हो रहा है। बाबू, या बात तो ठीक सै, लेकिन कहा करै छोरी तावली बड्डी हो ज्या है, छोरा की तो धक ज्या है। आप तो कह दी है, देख लियो, बात कर लियो उनते, हैं? हाँ। हाँ, इसका कहने का के है, बालक सै या तो। आवैंगे, आज या काल आण आले हैं। और बिचौले ती भी कह राखी, कहियां तो भाई बिचौला एक रिश्ते करावै है, अपने पड़ोस में है एक लेडीज। अच्छा। रिश्ते करावै है, उसके आगे मैंने जिक्रा कर राख्या है। भाई अपनी लड़की खातर देख। भाई तन्ने तो हमारी लड़की का गुणां का सारा बेरा है, रिश्ता कराओ। बस, और तो के कमी है, या तोतली है, और कोई कमी कोनी, ठीक है। तोतली, लेकिन गुण, सौ पर गुण कितनी है, संस्कार कितनी वो तो हम समझां हां, दूसरा तो कोई ना समझेगा। सब समझ जाएंगे। ठीक सै, देखूं मैं छोरी ने, कदे रोती हो। यो फिर लड़ पड़ेगा उससे। ना, कोनी लड़े, बेटा समझदार है अपना। और भाण भाई तो लड़ाई करे। मैंने कहूँ थी, बिचौलन कोनी है वा सुनीता? हाँ। उसका फोन आया था, वो आण की कहवै थी, आती होगी वो। आ जाओगी, उसकी बाट देख ना, वो आने वाली है। मंजू, मंजू, हाँ, राम राम जी। ओ, रिश्तेदार आ गए हैं छोरी ने देखण खातर। बढ़िया है जी। हाँ। तैयार ही बैठी थी। ठीक है। और बताओ, ठीक ठाक? हाँ, ठीक ठाक। भाई साहब कित गए, वे कोनी आए? वो कोनी आए, वो जा रहे हैं ड्यूटी पे। अच्छा। चलो, काम भी जरूरी है। हाँ। बढ़िया करया, आप भी आगे, बैठ के सही बातचीत हो जाएगी। और बोल के गई थी, मैं आऊंगी। हाँ, मैंने बताई थी इनते। बात हुई थी आंटी, किस टाइम ते आवेंगे वे? बस आने वाले हैं। चलो, बढ़िया। हाँ। छोरे, जो सामान लेकर आना है तो तैयार कर दिए। ठीक है, तो मैं चला जाऊँ फिर बाजार में। और आप रसोई में चल लो, कोई चाय पानी का जुगाड़ करो, रिश्तेदार आने वाले हैं। ठीक सै जी। या गली है बेटा, हाँ। ये तो बाबू, या गली है तो। मेरा देख ली ना बेटा, हाँ, यो पेड़ सा टांग रखा। गली तो शहरां में इसी है, हाँ, सारी है। आड़े के हमने घोड़े दुड़ाने हैं। तेरी माँ भी उल्टी बात करी जाएगी। छोरी देखनी है हमने, देख लियो। आजा माँ। आ देख। और बेटा, घंटी बजाई, देख ले। बजा दी घंटी। ठीक सै, तो आ जाएंगे घंटी सुन के। फोन तो कर रखा है, बात हो रही है, वहाँ चल पड़े। अरे फोन कर रखा है भाई, बिचौलन ने बता दी होगी। ओ, राम राम जी, राम राम। आओ ठेकेदार, राम राम। राम राम जी, राम राम, राम राम जी। आ जा। राम राम। आ जाओ जी, बैठो जी। राम राम साहब। राम राम जी, राम राम। बैठो, ठीक सो? बैठो साहब। बैठो। राम राम जी, राम। और परिवार ठीक सै? ठीक ठाक है, आप सुनाओ साहब। बढ़िया जी, बढ़िया। रास्ता पा गया था ठीक ठाक है, बैंक कॉलोनी का? हाँ, पा गया था जी। हाँ। कोई इसी बात कोनी, बढ़िया कॉलोनी सै आपकी, हाँ। खुले खुले रोड सै। खुले खुले रोड है। एक बार कित गए सारे घर आले, बुला लेते। सारे घर आले हैं, भीतर जा रहे हैं। अच्छा, मैं बोलूँ हूँ। दीपक भाई, बोली तेरी माँ ने भाई राय। आ जाएंगे, और बिचौलन ने बुला लेगी साथ में। राम राम जी, राम राम। ठीक सो जी? हाँ जी, ठीक है। ले भाई, देख लो। राम राम जी। हम तो बिचौले हैं। राम राम जी, राम राम। इन्हें बताइए गुड़िया। हाँ, तो ये तो हमारे पड़ोसी हैं, आना जाना घणे दिन तै है। ना, ठीक सै जी, बढ़िया है। देखो, आंगली की सीध तो करनी पड़े जी। महाराज जी, 1984 तै आना जाना है इनका हमारा। ना, ठीक बात। एक बार लड़की ने बुला लेते जी। लो, मैं लेकर आऊँ प्रिया ने। प्रिया। माँ। हाँ। ते पूछना है। तू के पूछेगी? किमे नहीं बोलेगी तू, अपना मुंह ने बंद राखी बस। फिर आदले ती मैं पूछण दे तो। तू चुप्पे रहिए, हम आपे जवाब दे देंगे। ठीक सै माँ। हाँ, कदे मुंह न खोल के बैठ जा। तो काका, ब्याह करोगे? ये ले हाँ जी। बेटा दीपक, होका लेगी भर के। देख लो जी, आ छोरी। सब बेटी तेरी है, अपना नाम भी देख लो। अब सारा परिवार आ रहा है। हाँ, ठीक सै जी। बेटी, नाम के सै तेरा? प्रिया नाम है जी इसका। बेटी, पढ़ाई लिखाई कितनी करी है? जी, बीए करी है और आगे कोर्स भी करना चाहवै है। इसका पढ़ाई में बहुत मन है। जे आपकी इच्छा हो तो पढ़ा लियो। ठीक सै जी, पढ़ा लेंगे। किमे कढ़ाई सिलाई का भी सीख रही है बेटी? हाँ जी, नू तो सारा ज्ञान है, घर नै अच्छी तरह संभाल ली है। के बात बेटी, बोलती कोनी जी? सब शर्मावै है। संस्कारी है ना, बालक संस्कार दे राजा भी। घर ही शर्मीली है जी। म्हारी छोरी तो जी कदे बाहर गई है कोनी, बस पढ़ाई करके अपने घर में बैठी है, बाजार भी ना गई है कदे। सब खाना बनवा दूँ हूँ, खाना खा के जाइयो। ना जी, खाना खुना खा के आए हम तो। बालक देख लिया हमने। आपने जो है ना बता देंगे फोन करके। ठीक है। घर ना जाए पीछे, ठीक सै ना? ठीक है साहब, हाँ जी। ठीक है साहब। और एक बात करनी थी मैंने आपसे। चलो साहब, करो बात तो। बात करो। बेटा, देख ले बालक। के बात माँ, तेरी आँख बन रही है, तू देख ले, तन्ने कोन दिखदी? बेटा ठीक सै, काल नै उलाहना मत ना दे दिए। मैं तो किम्मे कहूँ ना माँ। आ जा। कर लो जी इतना आप बात। आ जाओ जी, अभी भी बात कर ले हम। गोत नात पूछ लूँ आपके। चलो साहब। हिसाब किताब देख लें। आ जाओ जी। मैं नू था जी, लड़की तो म्हारे समझ में आ गई। ठीक है, लड़का म्हारे भी समझ में आ गया साहब। आ गया ना आपके? आ गया साहब। आपका घर बार भी देख के जो है ना, मैं बताऊँ आपने। तो साहब, मेरा घर बार देख के रिश्ता करो लड़की का। आपका घर बार पसंद आया, लड़की पसंद आई, जब भी तो आगे बात बढ़ाऊँ हूँ मैं। हाँ साहब। मेरी बात सुन लो। हाँ साहब। हमने छोरा पढ़ा लिखा के बढ़िया काबिल कर रखा है, सरकारी नौकरी लाग रहा है, बढ़िया ऑफिसर। कम से कम 11 लाख रुपये अर गाड़ी जो मन पसंद की है, देख लियो अपना हिसाब किताब। देखो साहब, मैं दहेज लेना, मैं देना के खिलाफ हूँ, मेरे उसूलों से खिलाफ है। अब मैंने भी लड़की पढ़ा लिखा राखी है, मेरी लड़की भी नौकरी लग जाएगी। किसी बात करो जी, और हम अनपढ़ लड़की ले आवांगे म्हारा छोरा खातर? देखो साहब, मैं तो दहेज के खिलाफ हूँ बिल्कुल। आप रही जाओ जी खिलाफ, हमारी जो बतानी थी हमने दी बता, ये सोच विचार करके और जो हमारी बिचौलन है उसने बता दियो। ठीक है साहब, बिचौलन तो बता दूंगा। हाँ। जितना अपने विचार मिलेंगे ना, बस। तो वैसे मैं बता दूंगा। लेकिन साहब, दहेज का मैं बिल्कुल खिलाफ हूँ। मैं दहेज यो दहेज नहीं हुंदा, बेटी ने सूखी पाकी भेजोगे घर ते? आपने पाल पोस के बड़ी करी है, देखो, तो नू ए टपाओगे के? देखो साहब, लड़के को संस्कार दिए हैं। ऐसा है जी, माँ बाप अपने बच्चा ने सब संस्कार देवैं सैं, कोई आप न्यारे थोड़ी दे रहे हो कोई। ठीक है साहब, हम बोल बतला के ने अर बिचौलन तक बता देंगे सारी बात। ठीक सै जी, आ जाओ। कुलदीप। हाँ, बोल। आजा बेटा, चलांगे। चलो। अच्छा जी। आजा। राम राम। ये फोन करें तो बता दियो कोई बात। हाँ, ठीक है। सुनीता जी। ठीक है। किसी प्रकार की लगो मत करियो। ना, ना। एक बारी हो, बार बार नहीं हो, कोई बात नहीं। आजा माँ, आजा, लेट ना करा। आजा लिकड़े रे, छोरा ने जाना ड्यूटी। इतना टाइम ला रहे बाबू, थोड़ी बहुत देर काम है, तुम तो उठना ना, मैं ना लोग चले जाओ तो। बेटा, के देर लगाई, अभी ने चाय भी ढंग से कोनी पिया के लेगी। ये चाह ना। अब बालक तो लागे ठीक भाई, लेकिन तने बताऊं, बैठ के बताऊं, बैठ। हाँ भाई, वो तो नू बोल्या, 1 रुपया ना लगा रिश्ता करूंगा, मैं दहेज के खिलाफ सूं। तो बाबू सही कहा है, के गलत कहा है अगला? पढ़ा दी लिखा दी छोरी, बता दहेज क्यों देगा? और दहेज के करा तू दहेज ले, बता, कमी को रुपये की अपने, काल कट जा उनके रुपया ते। इसी बावली बात करे जा बता, अपना हुआ बाण बेटी दामन मेरा बैठ जा, दिन दिन कितना जोर पड़ा है। अरे बेटा, दहेज दाज का तो गोली मारो। तुमने एक बात देखी, उसकी माँ तो किसे नै बोलणा ना देवै थी। मैं छोरी तै बूझूं थी अर उसकी माँ है ना खुद जवाब देवै थी। तो या कौन सी नई बात होगी माँ? माँ तो सबकी इसी हो है, तै कौन सी घाट सै, तै बोलण दे किसे नै? तो बाबू नै को बोलण दे तू। एक बात बताऊं नै, तेरी पढ़ाई पे अर नौकरी पे तन्नै बेरा कितना खर्चा कर राख्या मन्नै। तो खर्चा कर राख्या तो कमाण लाग रे बाबू, के दिक्कत होगी? कोई पड़ोसियां थोड़ी कर राख्या है, अक उन पर लेवा फिर खर्चा। तू नू धक्के मार देगा अपणी बेटी के सूखी पाकी? तमनै छोरी चाहिए अक धन चाहिए, पहले नू बताओ मन्नै। तन्नै सारी बात आडी लागै बाबू की। तो बोल्या, छोरी के धक्के मारे तो उसका काम है वो। अरे क्या है, टोटा है के? अरे नंगड़ां के तो 10 रिश्ते आ लिए मेरे धोरै। बावली बात करे, मन्नै तो ठोस देखणा आदमी, जो आड़ै म्हारै घर नै भर दे। एक बात है बाबू। अर पड़ोस अड़ोस नै गुआंढ में बेरा पाटै भाई, इसकी फलाणे छोरे की ये ले आई। घर कदे ना भरया रे दूसरे दिया तै, घर तो खुद का कमा तै भरया रे, ये तो बहम हो सै, ठीक है? ठीक सै, तू अपनी ड्यूटी जा, दिमाग खराब ना करे। काम की बात करते, ड्यूटी जा। बालक देख लो ढंग का, जो थारी सेवा कर दे, काम आगै आवै। बालक भी ढंग का देखांगे यार, खूब लेवांगे। धन काम ना आया करे, धन तो खर्च हो जाएगा। बेटा, तू राजी सै ना? बाबू राजी होणा चाहिए माँ, बाबू कोनी राजी, मैं तो राजी सूं। बाबू कै के माला घलवावणी है, म्हारा छोरा खुश होणा चाहिए। चुप रह जा, खुश होणा चाहिए। इब ताईं रोंदा हांडै था यो, और आ जाए कोई देणिया। तेरै तो आगी, लंबी तगड़ी सुथरी आगी, इब हमनै बालक का जोड़ मिलावणी सै। तेरे बाप नै म्हारा ढूंढ भर दिया था, आगी आगी करण लाग रही। सब एक से ना होते। फिर? हाँ, तेरी किस्मत तेज थी, इब आगे म्हारा छोरा की देखवणी सै हमनै। अरे अपणे के पाँच सात छोरे हैं, एक छोरा सै। फिर एक छोरा सै तो तेरै क्यां की कमी सै? कमी ना हो फिर, बात होई या। घणे लालच में ना आया करे, मान जा। ठीक सै, माँ बेटा शुरू मिल गए, इब मन्नै क्यां नै बोलण दे थे। छाती पर धर के ले जाएगा। जा चा बणा ले कूपी, दिमाग खराब करने दोनों जने। छाती पे कोई धर के ले गया है, लेकिन मान सम्मान हो कोई। ठीक सै, बहू म्हारै सुथरी आ जाएगी ना तो पूरे गांव में रुक्का पाट जाएगा। अरे के सूखा रुक्का पाट जाएगा, देख पड़ोसियां के ये बहू आई थी, इंडीवर तो गाड़ी ले आए थे अगले के, 45 लाख की आवै थी, बेरा सै के, तो बैठ के देख्या उसमें? सारी उम्र चलेगी? सारी उम्र चलेगी। वा भी एक दिन टूट के घर नै बैठेगी। जा तो चाय बना ला, म्हारा माथा खराब ना करे। या और आई है राजा हरिश्चंद्र की औलाद। बालक दिख्या करे, ठीक सै ना, बावला ना होया करे। तू कोनी दिखदी? बालक दिख्या करे। ये वाला। बेटा दीपक, किताब पढ़ भी लिया कर, इन्नै खोले बैठा रहे। बाबू, पढ़ने खातर ठाई थी, फिर वो देखणी आगी बेबे नै, बड़ा बिजी हो गया। वो तो देख रहे थे, मेरी बुढ़ला तै बात हुई थी, वो तो बहुत लालची है। क्या हो गया बाबू? भाई, वो तो 11 लाख गाड़ी मांगे हैं। तो के बात होगी, दे दो, अगर रिश्ता बनाए है तो। बेबे भी तो तोतली है, या बात उन्नै बेरा भी कोनी। भाई, बेबे तोतली है तो कितनी संस्कार है, पढ़ी लिखी है, सारे काम आवे हैं। संस्कार उड़ै दिखे कोनी किसे नै भी। भाई, आपां तो दहेज के खिलाफ सां, देख कितनी ट्रॉफी, मैं सबनै सम्मानित करण जाऊं। कल मन्नै समाज के बोलेगा, तन्नै लड़की की शादी में दहेज दे दिया। समाज तो नू भी कहेगा कि छोरी ओड़ बड़ी घर नै बिठा राखी, अर ये ट्रॉफी अर वा आड़ै ही रह जाएगी इन चक्करां में। भाई देख लो, बोल लो, बतला लो, माँ तै बात कर ले तेरी तै, फिर अगला तै बात करांगे आपां। मेरी माँ तै मैंने जिद्दे बात कर ली थी, उन्नै ले गया था। ठीक है, मेरी माँ नू बोली कि भाई रिश्ता बहुत बढ़िया, छोरा भी सही है, यो रिश्ता बन जा ना तो भाई मैं तो गंगा नहाई हो जाऊं। तो मैंने कह दी, यो तो बन गया, तो किमे कोनी जा 11 लाख रुपया में, भतेरा बड़ा बिजनेस सै आपका, भतेरा किमे जोड़ राख्या, उड़ै घर वो परला प्लाट बेच दो। ना बेटा, ना तो प्लाट बेचूं, ना जमीन बेचूं, मेरा बहुत होगा, मैं उसा दूंगा बेटी नै। बाबू, ये तो फिर वो ऐंठ आली बात होगी, इसी तो फिर घर नै राखणा चाहोगे उसनै। ना, और कोई रिश्ता आ जाएगा बढ़िया, देख लेंगे। कोई नाले रुपया लेणा रिश्ता आ जाएगा, वो देख लेंगे आपां भाई। इब तक रिश्ते आए इसतै पहली, सारे आगे इसनै के कही है, राम राम जी, ढंग तै राम राम भी कोनी बोलणा आवे। अगले तो उड़ै चाह पाणी पी के नू कह दे फोन कराए, फोन आज तक आया ही कोनी। आज या चुपचाली राखी थी, तो इब यो रिश्ता बन जाएगा। हाँ बेटा, आवाज में तो कमी सै ही, या तो बाहर नै दिखे और अगला नै भी दिखेगी या तो। तो या आवाज जे दिखेगी उड़ै, सब नै बोलेगी, बतलावेगी, कोई संस्कारां नै कोनी देखे है, कोई नू कोनी कह बहू में इतने गुण हैं, सारे नू कहेंगे तोतली है। और या रिश्ता बन जाएगा ना, तो अगले की बहू हो जाएगी, फिर उन्नै भी शर्म आण लग जाएगी, सोचणा पड़ेगा उन्नै भी उल्टी भेजण खातर। अरे बेटा, दहेज मांगने वाले की झोली फटी उड़ै है, वो फिर आगे और मांगेंगे। किमे कोनी बाबू, यो रिश्ता बना है, इसनै कर दो। उनकी झोली कदे कोनी भरती दहेज मांगने वाले की। बेटा, आपां दहेज के तो खिलाफ सां। बाबू, दहेज के खिलाफ कोनी, थम प्रिया के ब्याह के भी खिलाफ हो रहे हो। बेटा, कई रिश्ते आ लिए, यो भी बलिदान देणा ए पड़ेगा। देख लो बाबू, प्रिया खातर इतना तो करणा ए पड़ेगा। कै दिन घर नै बिठा के राखांगे? बेटी आले की तो मजबूरी हो जाए है, के करां बेटा? और के, फोन करके ना उनकै धोरै, उन्हां नै कह दो, हमें आपकी शर्त मंजूर है, ठीक है, और वो तारीख तुरीख कढवा लेंगे, कद ब्याह करेंगे। बेटा, घर में आपां दोनों जवाबदार हां, तै भी बराबर का हो रहा है, आपां नै सोच विचार के करना है। जिद्दे तो कहूँ बाबू, सोचूं हूँ मैं भी या बात। तो चलो, कर ल्यो उनतै बात। चलो, करूँ। ज्यादा भूख लाग रही है? आपने भी तो भूख लाग रही है, हाथ ना लाग रहे। फिर बोलिए एक बार। आपने भी तो भूख लाग रही है, हाथ ना लाग रहे। नहीं, खा के देखो, खा के फिर बोले। हाँ। ये बोल। मैं नू कह रही हूँ, आपने भी तो भूख लाग रही है, हाथ ना लाग रहे। तोतली है कितनी? हाँ, क्यों? क्यों दा? मन्ने इस तरह के मजाक पसंद कोनी, ठीक है? अच्छी तरह बात कर ले। अले मैं मजाक नहीं करती, किसी बात कर रहे हो आप? माए!